मोहब्बत कर तो लें लेकिन मोहब्बत रास आए भी दिलों को बोझ लगते हैं, कभी जुल्फों के साए भी। हजारों गम है इस दुनिया में, अपने भी पराए भी। मोहब्बत ही का गम तन्हा नहीं, हम क्या करें। तुम ही कह दो अब है जाने अदा, हम क्या करें। बुझे दिल में दिया जलता नहीं, हम क्या करें। जी दोस्तों, हाणे सही आहे, थोरो ईअं परे थी वेही करे बि ॻाल्हायां थो ऐं फिल्टर बि आयो आहे, न त वरी तव्हां कमेंट्स ईंदा दिलचस्प पढ़ी करे ॾाढो खिलंदो आहियां मां। मुख़्तलिफ़ माण्हू मुख़्तलिफ़ कमेंट्स ॾींदा आहिनि त हे छा थी वियो अथई अमेरिका वञी करे, साड़ियुनि जे लावारे ते लथो आहियां, छा थो करें। ऐं वरी वार कटराया, वरी वार अछा जेके उहे नेचुरल आहिनि, ऐं उमिरि जे हिसाब सां हर कंहिंजा वार अछा थी वेंदा आहिनि मथे जा सभिनी शयुनि जा। सो इहा त हिकिड़ी अंडरस्टूड ॻाल्हि आहे, पर उन ते बि धड़ाधड़ पूरो कमेंट्स अची विया, एॾा माण्हुनि कमेंट्स ॾिना, तव्हांजी महिरबानी आहे वॾी, रतु ई सुकाए छॾियो बाक़ाइदे। सो कलाम बि ईअं शुरूअ में चयमि, हाणे वरी हिन कलाम ते बि माण्हू चवंदा दादा ॻाए थो या रोए थो, मुख़्तलिफ़ कमेंट्स ॾींदा आहिनि। उहे कमेंट्स इन करे ॾींदा आहिनि त जीअं सौराब सुमरो असांखे रिप्लाए करे कमेंट्स में, पोइ वरी कमेंट्स माण्हुनि खे ॾेखारियूं या ॿिया माण्हू ॾिसनि पढ़नि, पोइ वरी मज़ो वठनि। बहरहाल इहो दोस्त मज़ाक कनि था, ऐं ज़ाहिर मज़ाक असां बि कंदा आहियूं त वरी पोइ सहूं बि, सहण जो बि वरी पोइ मादो हुजे, जेको मज़ाक करे माण्हू वरी पोइ सहे बि सही। सो दोस्त इहो मज़ाक कंदा आहिनि, दिलचस्प तबसरा कंदा आहिनि कमेंट्स में, के सॼणा जेके असांजा दोस्त आहिनि उहे वरी ख़ुशि बि थींदा आहिनि त तुंहिंजो ॾाढो सुठो स्टाइल आहे, सुठो लुक आहे, हेयर लुक। हाणे हेयर जेको आहे कलर कयो हुयो, पर ईअं थोरा अञा अछा रहिजी विया आहिनि, या रहिजी विया आहिनि, एॾा अछा हुया जो कलर असर ई नथो करे। पोइ मुख़्तलिफ़ माण्हू वरी मुख़्तलिफ़ कमेंट्स बि ॾींदा आहिनि, कॾहिं चहिरे जे हिसाब सां त रंग छो कराटिजी वियो अथई अमेरिका वञी करे, वार छो अछा थी विया अथई। आर्टिस्ट माण्हू आहियूं, आर्टिस्ट माण्हू मुख़्तलिफ़ स्टाइल रखंदो रहंदो आहे, चेंज कंदो रहंदो आहे, चेंजिंग ज़रूरी आहे ज़िंदगी में, हूअं बि न तब्दीली ज़रूरी आहे। पर हाणे वरी सुभाणे न त वरी वधीक अञा ॿियो हथु बि हणंदुमि कलर जो, वरी सफ़ा ॼण ब्लैक थी वञनि, छो जो अक्सर माण्हू चवंदा असांखे उहो ई पुराणो सौराब सूमरो खपे। सो असां उहे ई आहियूं, पुराणा ई आहियूं अञा ताईं, वरी हाणे त फटा पुराणा थी विया आहियूं। सो वरी कलर बि थी वेंदो, वार वरी वॾा अची वेंदा, कोई मसइलो न आहे, वरी मुख़्तलिफ़ स्टाइल रखंदासीं, मुख़्तलिफ़ हेयर स्टाइल रखंदासीं। बाक़ी स्किन जेका आहे सा आहे, क्रीमूं ॾाढियूं इस्तेमालु कयूं। अलीगुल चवंदो आहे त सौराब एॾियूं क्रीमूं इस्तेमालु कयूं जो पछाड़ीअ क्रीम ठाहिण वारियूं फैक्ट्रियूं बंदि थी वियूं। हुननि चयो था असांजी क्रीमूं कारियूं थी वियूं, सौराब अछो न थी सघियो आहे, सो इन जे करे असां फैक्ट्री बंदि था कयूं। सो दोस्तनि जा इहे कमेंट्स आहिनि, ऐं सुठी ॻाल्हि आहे कमेंट्स ॾियनि, पंहिंजूं खिल भोग मज़ाक बि हलंदी रहे, पर मज़ाक उॾाइण में ऐं मज़ाक करण में फ़र्क़ु हूंदो आहे। मज़ाक बि कयो भली असां सां, ऐं मिड़ई का न का त एंटरटेनमेंट तव्हांखे बि हुजे, ज़ाहिर आहे। ऐं माण्हू ॾिसनि था, असांजा वीडियोज़ पसंदि कनि था, केतिरनि माण्हुनि खे त वरी इहो बि सूरु आहे मुंहिंजे ख़्याल में त सौराब सूमरे जी न शिकिल सूरत न कुझु, एॾा फॉलोवर हुनजा कीअं आहिनि। हाणे अलाह जी महिरबानी आहे, ऐं अलाह जेकी इज़त ॾे तव्हां ते लाज़िम आहे त हुनजी इज़त कयो। वत इज़ मंतशा वत ज़िल मंतशा, इज़त ज़िलत अलाह जे हथ में आहे। ऐं माण्हू फॉलो कनि था, फॉलोवर्स आहिनि, सुठी ॻाल्हि आहे। ऐं सिज बि कॾहिं निकिरे थो, कॾहिं लही थो वञे, वरी माण्हू चवंदा त कॾहिं अछो थो थी वञे, कॾहिं कारो थो थी वञे, सिज ककरनि में कॾहिं लिकी थो वञे, कॾहिं ज़ाहिर थो थिए। सो ईअं मिड़ई तव्हां सां हाल वाल कंदा रहंदा आहियूं, रोज़ानो जी बुनियाद ते वीडियो ठाहींदो रहंदो आहियां। सो कल्ह बि तव्हांखे ॻाल्हि कई वाहिद रज़ा साहिब जी, त हुन बि थोरा मञिया त तूं बग़ैर चवण जे ई नोटिस वरितो। नोटिस वठंदासीं, ज़ाहिर आहे, दोस्त आहिनि सभई, वाहिद रज़ा हुजे, अलीगुल मला हुजे, गामू हुजे, ज़ाकिर शेख आहे, या ॿिया जेके दोस्त आहिनि गॾिजी कमु कंदा आहियूं असां, असगर कोसो आहे। ज़ाहिर आहे सभिनी जो ख़्यालु रखणु खपे हिक ॿिए जो, ऐं तव्हांखे वरी असांजो ख़्यालु रखणु खपे, ठीकु आहे न दोस्तो। सो सुभाणे वरी का ॿी नई वीडियो ठाहींदुमि, हाल वाल कंदुमि तव्हां सां। हाणे 5 मिंट पूरा थी विया आहिनि
वीडियो जा ऐं माण्हू चवंदा था तव्हां असांजी ज़िंदगी जा 5 मिंट इहे ख़राबु कया, सो वॾी महिरबानी।